तारी मलके मा फेरी छे याडी। दया तारा वेरी छ, विनती तोना सेरे छ, अर्जी तोना सेरे छ। ए भीमा नायकेरे घर आई। बेटा, तळजा मकरान पूजेवाळो कुण छ? बंजारा समाज छ, बंजारा समाज। ए शिवाय दुसरो कोई मकरान तळजा पूजेवाळो छेनी का? पूजो हिये, पूजो हिये। क्या नजर सिको हिये? गोरमाटी समाज। बंजारा समाज सिको छ रे, केनी मालम छेनी करन काई कच। ए सेवा भाया। राजू महाराज बांसवाडा, ए राजू महाराज सामती 51 रुपया बोलणी आवश्यक। बोलणी है की धोक नंगारन सुद्धा आबा। अच्छा, अच्छा। फुटेलारा बेटो छ। देवारो कतेती बी दच, धोके तोई दच, न धोके तोई दच, वसो काई छेनी चा। पण काई केलो। याडीन काई दिनो? एक भेद करन मानो। एक, केरी हातेती राखी कोनी बंधाय, केरी हातेती दर्शन कोनी दरायो। सलकाबाई आज कोनी खाई, वन सग भेद मान लीधो मारो बापू। पण याडी वरो धर्म कोनी छोडी। सगे भाईन पर किदी, वर किदी। आवा काई तरी ताकत जगान काई के नाखे। सेवा भाया भलो। कारण एक चालू छे पर गणपत सरपंच कतेरो छ बेटा? गणपत सरपंच आम्ही मदनापूर तालुका, ते सरपंच नामासाठी 21 रुपया देन ग्याव छ। ए, दर्शन जावच पडन मारे बापूर नामेर। काई? आता देन की देन चले गो छ। कारण बरे भाई, सेवा भाया तो भजो, बापू राम भाया भजो। तो भज भजन चले गे। पण आज लार दी मेल गो छ रे, दी झाड मेल गो छ। झाड तो तुडगे, फांदा लार दी। काई? कोई फांदा लार फडगे छ। आहा, बाबू सिंग महाराज बी भजरो छ, मारो शेखर महाराज बी भजरो छ। पण तार नामेर कोनी काई? दे बिचारे छ। कारण काई के नाखे। दोन्ही सजावा तो मना पसतावा रे राम राया। कोण तारे गुरुन समजाव रे रामराया। ए राम राम बापू। डोली सजाय रे तार डोली सजाय। तारे सारू, तारो समाज बनी खाई। घाटो आय रे। घाटो आय, घाटो आय, एक एक पगे पर। खबर लागी रे। तो ना, काई किदे छ? ए चंदन बूटा नाती कराए हंगोळी। तारो गोरा माटी कोना मारा रो रोळी। तारो गोर माटी तो न मारा रो रोळी। अरे वा। अब छेनी, अब छेनी हमें ना कती छाव रे रामराया। आवारे कुण तारे, कुण तारे गुरुन समजा रे रामराया। हे मूर्ती कोनी दिखावा रे। कोनी दिखावाळो रे। अच्छा। हा, हा। कतराई यत्न करिया, हा। कतराई परी खाई, हा, हा। मोटी पंगते दिहा, हा। नासेज परी खाई, हा, हा। हर साल नवमी माई, हा, हा। तेती ज्यादा लोक आये, हम पण दिखावड़ो छेनी रे, दिखावड़ो छेनी। हा, हा। वगैरह आला तारा जमगो, तारा रे आला कोनी काई चांदा डुलगो, जसो मारो कोनी काई समाजरो धर्म गुरु आपलो बाप चले गो रे, जमगो, जमगो, मळे वाळो छेनी करन काई के। कारण ये चालू छे खरं बाबूराव, मारे रामराव बापूरे बर्थडे सामुती 50 रुपया देन ग्याव छ। खरो खास वगैरे आडा तारा जमगो छ। हा, हा। केनी दखावाळो छेनी, केनी मळेवाळो छेनी, केनी। हा, खोजागिरी पौर्णिमार दन मारो रे चार। आहा। हा, हा। उसे दन, हा। जे दन बापू जन्मो, हा। उ दन शुक्रवार। वा। जे दन बापू गादी में बैठो, हा, हा। उ दाड़ो सुरा शुक्रवार। वा। जे दाड़ कोनी काई मारो बापू दे छोड़न चले गो रे समाजे माईती। हा। दाड़ो सुरा। हा, शुक्रवार। शुक्रवार। हा, 10 वाजन 15 मिनिट। दन खोजागिरी पौर्णिमा हेतो। हा। गोरमाटी समाजेम कच रे भिया। हा। कोण काई कच? हा। खोजागिरी पूनम। हा। मराठी समाजेम कच माडी पौर्णिमा। हा। वो दन आवडा सोहळा ती मनारे ते। हा। वो दाड़ मारे बापूरो दयंत वेगो। हा। दयंत कत वियो? हा। जेन कछ। हा, मुंबई माई। मुंबई रे माई। Fortune building. Lilavati. हा, हा। हॉस्पिटल। हा। Santa cruise. हा, Fortune building. Fortune building. Narayan Shet. 11व्या मजला रे माई। हा। नारायण शेटे रे बिल्डिंग रे माई। हा, हा। मारो बाप दे छोड़ दिनो रे, दे छोड़ दिनो। हा। कोई लाए होतो, हा। कोई कोनी लाए रे भिया, एक बार भाटा छूटगो, हा, हा। तो आए वाळो करन काई के नाखे। हा, हा। कोणी सतावा तुम्हाला सतावा रे रामराया। आगो आगे मा, आवा रे, कुण तारे, कुण सामती जना 50 न आबा 101 रुपया देणगी आवच। खरोखर जेरे सारू कोनी काई। हा, कळ कळ वाटे। जेरो अंतःकरण दुखच। हा, हा। जेरे सारू कोनी काई। आखी माईती असरी धार चालच। कारण एक चालू छे पर नितीन आडे ये भिया सामती 21 रुपया बोलणी वच। राम राम आपणे कोरा बदले ना। कारण काई के नाखे? जेरो बाप चलेगो। बाप चलेगो तो बापेन कतरा मिना बाप चलेगो करन काचा आपण? 3.5 मिना। तीन तो 3 मिना, तीन तो 6 मिना काचा। वाह। तर ये रामराव बापूरे पोवाडा बदले ना, मार बापूर भेन खर भक्तन, सलकाबाई, बापूरे पोवाडा बदले ना, 21 रुपया देणगी आवच। वाह। अंकुश महाराज भारंबा तांडा। अंकुश महाराज भारंबा तांडा, औरंगाबाद जिल्हा। ए महाराज सामती 21 रुपया देणगी आवच। कारण काई के नाखे? डोली सजावा तू मना पछतावा रे रामराया। काशीरो तो बामण बलाए। बलाए रे, बलाए। ते कोनी एवढी? हा, हा। काशीरो वेतो। हा, हा। पण हा, हा। मारे बापून काईतरी लागच। हा, हा। वेद बोलणू लागच, मंत्र बोलणू लागच। हा, हा। जनाज मारे बापूरो। बापू को ठालो आवणी मा। मारे बापूरो कार्य, हा, हा, सफल होच। हा, केगो। जना मारो बापू जीवतो हेतो। हा, हा। जना केन घेतो ए बंजारा समाजेना। हा। ए गोरमाटियो। हा। जायू तो म ठालो कोनी आयो। हा। पण मातेम हा। वात लिदे कोनी रे भिया, लिदे कोनी। हा, हा। जना जीवतो हेतो। हा। जना क्यो जना हमारे मातेम बेटी कोनी। हा। जे दाड़ चलेगो। हा। जना वो दाड़ हमारे मातेम बेटी के मातेम। हा, हा। जना आखीती दिटे। हा। जना कानेती सामळे। हा, हा। जना वात हमें खर आईच। हा, काई हेती? काई दिटे? हा। जेन केतो, हा। रामराव बापू, हा। ठालो कोनी आई समाजेर माई, हा, हा। तिरंगा लेन आयो के लागो। हा, हा। काई लेन आयो? सात हातेर रातडी। सात हातेर रातडी। हा, हा। हरभऱ्यारो सोठा। हा। हरभऱ्यारी मुंगरी। हा। मुंगऱ्यारो सोटा लेन आयो केतो। हा। केरवास। वा, वा। केरवास। ये समाजे वास। सारी रात डगरे हिंडरेच। हा, हा। आज तीन दाडेती आता जत्रा भरारीच। हा, हा। येनुरे वास मुंगऱ्यारो सोटा लेन आऊ करन को। आयो रे आयो। आहा। 21 तोपेर सलामी दी। काई लिदो? हा, हा। जेन कच। हा, हा। आंग लार वर डोली चालरी। हा। डोली लारती कोनी काई, आंगेती लारती कोनी काई। हा, हा। आंगई देखे तो। हा, हा। मिलिटरी वाळर। हा। लारई देखे तो। हा, हा। मिलिटरी वाळर। हा। म्हणजे हातेर माई मोठे मोठे दंडार। हो, हो। म्हणजे माते पर लाले टोपर। हा। मारे बापू बस सात हातेर रातडी म्हणजे तिरंगा ढाकन आयो रे। दीच मान, दीच लोक मळोच। आज ये कोनी काई? महाराष्ट्रेर माई। महाराष्ट्रेर माई तिरंगा जर मळो हे। हा तो। बाळासाहेब ठाकरे, हा। दुसरं मारो रामराव बापू, हा। तिरंगा मळोच रे। वा, वा। मळो कोनी, हा। पण बंजारा समाजेर माई एक तिरंगा कमान चलेगोच, कारण काई कच। हा, हा। डोली सजावा तू।